प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, हमन अभी लकर धकर एकदम जल्दबाजी में तैयार होके जावत हन। कहाँ जावत हन, जाके बताहूँ ना आप मन ला कहाँ जात हन तेला। कोई फंक्शन में नहीं जात हन, हाँ, लेकिन कोई फंक्शन अउ तिहार से कम भी नहीं है, अइसने जगह जात हन। तो कहाँ जात हन एला तो जाए के बाद ही बताहूँ, अभी चले नहीं बताहूँ। चलो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के मोर नवा वीडियो मा। त आज हरे, वैसे तो आज 26 जून हरे, लेकिन ये वीडियो हरे 19 जून के, अउ वीडियो आही 26 तारीख को, नहीं तो 25 तारीख को। अउ हमर इहाँ मनाथे गुप्त नवरात्रि। तो आज नवरात्रि के प्रथम दिवस हरे, हमर इहाँ गुप्त नवरात्रि मनाथे संगवारी हो। का आप मन साइड भी गुप्त नवरात्रि मनाथे, तेला कमेंट करके बताहू मोला। तो ओकरे नवरात्रि के प्रथम दिवस के दिन आज निकले हेबे कलश यात्रा। तो अभी हमन जात हन कलश यात्रा देखे बर। चलो आप मन ला भी दिखाहूँ, बने रहो वीडियो में। देखो एकर मोर रुद्राक्ष कितना समझदार होगे, माता रानी ला देख के जय करत हे कि माता रानी आवत हे करके, जानथे, वो सब चीज ला जानथे। तो देखो संगवारी हो, एकदम ना, एकदम सच में ना, कुंवार नवरात्रि या चैत नवरात्रि में जो फीलिंग आथे ना, जो वाइब्स आथे ना, वैसने ही एकदम मस्त फीलिंग आत रहिस। पूरा 9 दिन ले बहुत मजा आने वाला है, काबर कि हमर इहाँ देवी पुराण होने वाला है। पूरा 9 दिन के देवी पुराण चलही, अउ रोज दिन ना मस्त रंग रंग के कार्यक्रम होही। तो आप मन ला रोज के नया नया वीडियो दिखाहूँ आप मन ह। तो आप मन ला एकर लिए का करे लगही, अब जम्मो संगवारी मन ला चैनल ला सब्सक्राइब करे लगही। अउ नवा संगवारी मन ह तो सब्सक्राइब करहू ही, संगे संग ना अपन दादा, चाची, बुआ, फूफा, नानी, नानी, काका, चाची, जो भी हो, पूरा खानदान ला ना वीडियो ला शेयर कर देना है, ताकि आप जम्मो संगवारी मन कर मोर वीडियो पहुँच सके। ठीक है, त चलो वीडियो में बने रहो। तो मिलो एकरा मोर पीला मंडली से, हमन सब कोई पीला पीला पहन के खड़े हन। अब एकरा देखो, ए हरे सीता, गीता, बबीता, एमन तीनों कोई एक संग रहथे। अउ हमेशा हर फेस्टिवल में ना एक के कपड़ा पहनबो करके प्लानिंग करथे, अउ एक संग एक के कपड़ा पहनथे, एक के जैसे तैयार होथे। त एमन सीता, गीता, बबीता नाम धर दे मैं एकरा। तो संगवारी करा मस्त धुमाल बजत रहिसे, सुनो आप मन भी। देखो संगवारी हो, माता रानी, माता रानी कितना सुंदर लगत हे। माता रानी आप जम्मो झन के मनोकामना पूर्ण करे। अउ एकरा सेवा भी चलत रहिस हे संगवारी हो। प्रथम दिन में ही इतना मस्त माहौल रहिस हे, तो सोचो अगले 9 दिन तक कितना अच्छा मजा आही ना। तो आप मन ला ना पूरा 9 दिन के वीडियो दिखाहूँ, हो सकही त, काबर के मोर अभी पेपर चलत हे। जल्दी फट से दे, फट से। अब्बा दे जल्दी, फट से गाल में दे, जल्दी दे, जल्दी। अब्बा बोल, अब्बा बोल, बोल ना जल्दी, बोल ना। कैमरा देखते था, नौटंकी चालू। जल्दी दे, जल्दी दे, अब खवाऊं जल्दी। संगवारी हो, ए हरे मोर दीदी के बेटा, अउ मैं हरों एकर मौसी, इकलौती मौसी, जे एला रंग रंग के खऊ खवाए बर भी ना एला रिश्वत चाहिए रथे। अउ ए लइका से ना, का बोलथे, मैं हम अब्बा मांगथे, यानी कि पप्पी मांगथे, त ए ना बड़ा मुश्किल से देथे। अउ अगर कैमरा चालू कर दूँ त तऊ भाव खाथे, कैमरा में कभी पप्पी नहीं दे हा। का आप मन के दीदी के बेटा मन भी ऐसी नौटंकी करथे, तेला कमेंट करके बताहू। अउ एकरा देखो, कितना जोर से मोर हाथ ला काटत रहिस हे, बहुत ही ज़्यादा शरारती हो गए हे। अउ एला गुपचुप खाना बहुत पसंद है, लेकिन ज़्यादा तो नहीं खाए, बस एक ही ठो खाथे, लेकिन ना एला मैं हर दिन गुपचुप खिलाए बर लाथों संगवारी हो। दे दे, मामी के दे दे, मामी के दे दे। तो एकरा मैं रुद्राक्ष ले फिर से खऊ खवाए बर लाए हव। वे आज दूसरा दिन हरे संगवारी हो, अउ नवरात्रि के चौथा दिन हरे, अउ आज हरे जुड़वास, शीतला माता के जुड़वास जो होथे ना, वही तो वही के ना शोभा यात्रा निकले रहिसे। देख सकथो बइला गाड़ी में कितना मस्त सुंदर सजावट हो रहिसे। तो एकरा मैं पटर पटर मारत हूँ कुछ वीडियो मा। तो संगवारी, कभू कभू मैं हा वीडियो बनात बनात ऐसे हरकत कर देथों, पगली झकली टाइप का। अब ओला बाद में मैं खुद देखथों ना, तो मोला खुद हंसी आथे, तेकर सेती मैं वॉइस ओवर कर देथों, काबर कि मैं अपन पागलपन ला देख के हंस सकथों, आप मन देख के मत हंसो करके मैं वॉइस ओवर कर देथों। तो मैं बताए रहों ना आप मन ला कि मोर बड़ी माँ आए रहिसे रथ यात्रा दे, तो आज वो घर जावत हे संगवारी, तो भैया आए ओला लेगे बर, त मैं बनात हूँ एकरा ओकर बर चाय। अउ जब तक दूध है ना ऐसे उफला के ना ऐसे ऊपर आके वापिस नहीं जाए ना, तब तक मैं तौल कम करों ही नहीं। बार बार ऐसे करे में ही मजा आथे मोला, बार बार दूध ला ऐसे उबाले में। तो एकरा मैं दूध में डालहूँ चाय पत्ती। एक बार अउ बता रहे हूँ ना कि दूध में चाय बनाए बर चाय पत्ती ही डालथे, तो एकरा मैं चाय पत्ती डालहूँ अउ शक्कर डालहूँ, अउ बना के दूहूँ, काबर कि आप मन ला नहीं पता है, लेकिन मैं बहुत अच्छा चाय बनात हूँ, ऐसे बोलथे गा मोर घर के मन ह। शायद ओमन एकर सेती बोलत होही कि मिहिच बनाओ, अउ बाकी सच का है तेला तो उही मन जानही, पियइया मन ह। तो एकरा चलो चाय में शक्कर डाल के, चाय ला डाल के भैया ला दे देथन। चाय त मस्त बने हे, मतलब तोला कैसे लागिस तेला ते चीख के बताबे। तो एकरा भैया ला तो चाय बने लागिस, सब भैया मन घर जाथे तो मैं एकरा अपन कर्तव्य का पालन कर लेथों, मतलब पाँव पर लेथों। तो एकरा मैं बड़ी मम्मी के भी पाँव परत हों। बड़ी मम्मी जावत जावत मोला पैसा दिस हवे। सगुन कोन कोन आप मन ह ऐसे पैसा देथे त पहली तो नखरा दिखाथो, बाद में धर लेथो पैसा ला, कमेंट करके बताहू। अउ आवत लक्ष्मी ला कोन मना करही जी त। बाय। टाटा। छोड़ रे, छोड़। कोटारा। देखो ना कैसे आवाज आत। एकरा रुद्राक्ष एक ठो खिलौना पकड़े रहिसे पुतला, जेकर अंदर से ना हंसे वाला आवाज आत रहिसे, अउ ओकर आवाज ह हंसी कम डरावना हंसी ज्यादा लगत रहिसे बे, अउ तभो ले लइका ल फरक नहीं पड़त रहिसे बे, है ना? सही सही कमेंट करके बताओ, एकर हंसी वाला आवाज अलकरहा रहिस ना। आज मैं बहुत उदास हूँ संगवारी हो, मुड़ी ल धर के बैठे लागत संगवारी। आज एकरा शाम को संगवारी एक ठन बड़ा दुर्घटना होगे मोर साथ, बहुत ज्यादा बड़े दुर्घटना होगे। मैं एकरा बहुत ही ज्यादा उदास हूँ, देख सकथो मुड़ी ल धर के बैठ गे हूँ। काबर कि मोर से एक बहुत बड़े गलती हो चुके हे। वो गलती का हे ला तो आप मन ला बताहूँ थोड़ा देर बाद, लेकिन मैं ये चिंता में डूबे हूँ कि मोर माँ जब जानही कि मोर से अतका बड़े गलती होगे तो मोला नहीं छोड़े, मोर दाई बहुत गारी दिही। चलो बतात हूँ आप मन ला कि मोर से अतका का बड़े गलती होगे। मेरा संगवारी हो करसी टूट गे संगवारी हो, हमर घर के करसी हे, देखो ना एके ठन करसी रहिस, माँ अब्बड़ चिल्लाही। अब आप मन सोचत हो कि एके ठन तो करसी फूटे, ओमे अतका काबर ओवर एक्टिंग करत हे, त करे लगथे संगवारी हो। कई कई घाव दाई मन ना एके ठन कारण काफी रथे मार खाए बर, कभी कभी ना बहुत बड़े गलती भी कर देबे ना त कुछु नहीं कहे, हंस के टाल देथे। त आज मम्मी ह मंदिर से आ रहिस मस्त, ओकर दिमाग ठंडा ठंडा रहिस हे, त मोला कुछुच नहीं किहिस संगवारी हो। अउ करसी टूटिस तभो कुछु नहीं किहिस हे, ले चल कहीं नहीं होए, गर्मी भाग गे, वैसे भी पानी गिरत हे, अब करसी के जरूरत नहीं है, कुछ नहीं हो बेटी, ऐसे के किहिस हे। त मैं एकदम खुश हो गेंव, खुशी के मारे नाचे लग गेंव। तहन मोला दाई ह मतलब पिछुल दो हेले मारिस जोर से, ज्यादा मेटर मेटर झन कर, ऐसे कहिके। तहन अउ का संगवारी, आज के वीडियो ला बस अतके दूरिहा, फिर मिलबो एक नया वीडियो से, तब तक के लिए टाटा।